जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। तो संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ भाजी के रेसिपी। जैसे कि आप मन ला भाजी के वीडियो मोर चैनल में बहुत पसंद आथे, तो मैं ह कोशिश करता हूँ कि अलग-अलग प्रकार के आप मन ला भाजी के वीडियो देऊँ। तो आप मन चेक कर सकत हो, मोर चैनल में अलग से एक प्लेलिस्ट भी है, जहाँ से आप मन ला बहुत ही अलग-अलग प्रकार के भाजी के वीडियो देखे बर मिल जाही। तो जेन भाई बहिनी मन ला देखना है, तो आप मन जाके देख सकत हो। तो चलो फिर आज मैं बनाने वाला हूँ संगवारी हो आप मन बर बथुआ अउ मसूर के साग, बहुत ही आसान विधि के संग मा। आशा करता हूँ आप मन ला पसंद जरूर से आही। पसंद आही तो आप मन कमेंट करके बताहू अउ वीडियो लाइक और शेयर जरूर कर दो। चलो फिर शुरू करथन। त संगवारी हो, ये हे बथुआ के भाजी, जे भाजी ला बढ़िया से पान पान ला जो है तोड़ के ले ले हूँ मैं हा, देख सकत हो आप मन। बथुआ के भाजी जरूर से खाना चाहिए संगवारी हो, हमर सेहत के लिए बहुत ही अच्छा होथे। तो चलो फिर संगवारी हो, अभी सीजन भी है बथुआ के, तो आप मन भी ये तरीका से बना के जरूर खाओ। तो ए करा मैं हा बथुआ के भाजी ला धो ले हूँ अउ कढ़ाई चढ़ा हूँ। कढ़ाई में लगभग 1 कप पानी डाले हूँ अउ धोले हुए भाजी ला हमला डाल देना है। देख पात हो आप मन हा। भाजी ला धोए के बाद जो थोड़ा बहुत पानी ओकर साथ ही डालना है भाजी ला संगवारी हो, ताकि हमर भाजी बढ़िया से पक जाए। एला मैं बनाने वाला हूँ मसूर के साथ। तो मसूर ला मैं हा पहले ही पका ले हूँ, देख सकत हो आप मन हा। तो 1 कटोरी मसूर ला मैं पका के तैयार कर ले हूँ संगवारी हो। आप मन अपन इच्छा अनुसार जितना ज्यादा पकत ला पकाना है वैसे पका सकत हो, या खड़ा रखना है तो आप मन खड़ा भी रख सकत हो। ए करा सूखा मिर्चा, लहसुन, टमाटर अउ प्याज हवे संगवारी हो, जे आही बघार के काम। ए करा भाजी ला ढक्कन हटा के देखबो तो भाजी अच्छा से पक चुके हे, अउ एकर पानी भी बहुत हद तक के कम हो गए हे। तो बस एमे आप मन चाहो तो इही करा थोड़ा से नमक डाल सकत हो, जेकर से आपके भाजी अउ भी ज्यादा अच्छा से पक के तैयार हो जाही। अधिकतर हम ह जब भाजी ला पका के ओकर पानी ला फेंक देथन संगवारी हो, तो ओकर पोषक तत्व भी ओमे निकल जाथे। तो मैं आप मन ला कहूँ कि आप मन ये तरीका से भाजी ला बनाओ, जेमे आप मन ला भाजी के पानी ला फेंके के कोनो जरूरत नहीं पड़े। थोड़ा नमक डाले हूँ अउ भाजी ला देखो पका ले हूँ। पानी समेत ही हमला निकाल देना है। थोड़ा बहुत अगर पानी होही तो ये देख सकत हो आप मन, बिल्कुल भी नहीं है, बहुत ही कम मात्रा में है। सेम कढ़ाई ला मैं हा धो के ले ले हूँ। एमे डालबो जरूरत के हिसाब से तेल, जैसे कि भाजी ला हम निकाल लेन संगवारी हो। जब भाजी अच्छे से पूरा पक जाही ना, तो हमला निकाल लेना है। ओकर बाद फिर तेल ला गरम करना है। तेल जैसे गरम होही, फिर डालना है एमे लहसुन, सूखा मिर्ची अउ प्याज। एला डाल के अच्छे से भूंज लेना है। देख सकत हो आप मन हा, जब प्याज अच्छा लाल हो जाही, फिर एमे डालना है टमाटर। तो चलो फिर एकरा मैं टमाटर ला भी डाल देथव। जैसे कि हर भाजी ला जब मैं बनाथव तो लहसुन अउ मिर्चा के तड़का जरूर देथव संगवारी हो, काबर कि हमर छत्तीसगढ़िया भाजी में एकर तड़का पड़थे अउ इही ह स्वाद ला बढ़ाथे। आप मन चाहो तो एला डबका भी बना के तैयार कर सकत हो। डबका के अर्थ होथे संगवारी हो बिना तेल फूल के बने हुए साग पान, तो आप मन वैसे भी एला बना सकत हो। तो ये देखो आप मन ह, अब जाही स्वाद के हिसाब से नमक, अउ जाही हरदी संगवारी हो। एकर अलावा मैं थोड़ा से लाल मिर्ची के पाउडर भी डालहूँ, काबर कि मसूर के साथ बनात हूँ तो थोड़ा सा चटपटा अच्छा लगथे। तो अगर आप मन ला मिर्ची कम पसंद है तो आप मन ओकर हिसाब से डालो। एकर से रंग भी काफी अच्छा आ जाही। अउ वो मैं ह सूखा मिर्ची ला थोड़ा कम ही डाले हूँ, हरी मिर्ची आज नहीं डाले हूँ। अगर आप मन चाहो तो हरी मिर्ची भी डाल सकत हो। मसाला ला तेल के छोड़त ला पकाना है, जैसे कि आप मन ला वीडियो में दिखत होही। बहुत अच्छे से टमाटर के गलत ला अउ एकदम तेल के छोड़त ला हमला मसाला पका के तैयार करना है। एकर जेन भाजी हम पहले पका के ले हन, वो भाजी ला डाल देना है। जब मसाला भुना जाही, भाजी के साथ मसाला ला 2 से 3 मिनट के आसपास अउ भुनना है संगवारी हो। देख सकत हो बथुआ के साग दिखत कतेक अकन रहिस हवे, पर पकिस तो एकदम थोड़ा से ही हो गए हे। एकर हिसाब से आप मन अंदाजा लगा सकत हो कि आप मन ला कितना मात्रा में बनाना है। तो ये देखो संगवारी हो, बहुत अच्छे से हमला एला पकाना है मसाला के साथ में। और जब हमर भाजी अच्छे से हो जाही, कहे के मतलब मसाला के साथ एकदम अच्छे से लपटा जाही, फिर हमला एमे डालना है पके हुए मसूर। मसूर के साथ ये भाजी सच में बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। आप मन ह बनाथव कि नहीं या बनाओ कि नहीं, कमेंट करके जरूर बताहू मोला। तो एकरा इतना भाजी में जितना मसूर लग जाए उतना ही डालबो, बहुत ज़्यादा मात्रा में नहीं डालन संगवारी हो, नहीं तो फिर मज़ा नहीं आए। मसूर ह बढ़थे भी, तो आप मन अगर 1 कटोरी डालत हो तो पक के बहुत ज़्यादा हो जाथे। तो ये देख सकत हो आप मन ह, लगभग मैं 5 से 6 कलछुल में मसूर डाले हूँ अतना कन भाजी में, अउ अतना काफ़ी है। एकर से ज़्यादा डालबो ना तो मसूर के स्वाद आही, भाजी के स्वाद नहीं आए, एकर सेती। तो एमे थोड़ा से डालबो पानी, अउ पानी डाले के बाद में देख सकत हो एला मैं बढ़िया चला देथव। अउ जब हमला लगे कि बस हमला अतना ही चाहिए, उतार देथन, तो हमला उतार लेना है। मसूर ह ठंडा होए के बाद में वो भी गाढ़ा हो जाथे, तो देख सकत हो आप मन, मैं गाढ़ा ही एला उतारे हूँ। सच में संगवारी हो, घर में सबको बहुत ज़्यादा पसंद आइसे। एक घाव आप मन मोर ये विधि के संग में बनाहू, तो ये देख सकत हो, मैं आप मन ला निकाल के भी दिखात हूँ। भात के संग मा सच मा एकदम मजा आ जाथे। एक घाव आप मन जरूर बना के देखो, खा के देखो, तभे आप मन ला समझ में आही। तो ये हमर साग दिखे मा जतना ज्यादा स्वादिष्ट लगत हे, खाए मा भी वतनी ही स्वादिष्ट हे। आप मन अपन इच्छा अनुसार अउ भी चीज एमे डाल सकत हो, अपन इच्छा अनुसार कोई भी मसाला डाल सकत हो। बाकी मैं एकदम सिंपल तरीका से आप मन ला बनाए बर बताहूँ, जो भी सामान आपके घर में उपलब्ध है, वही सब चीज से। तो चलो फिर देरी झन करो संगवारी हो, अभी सीजन है, बनाओ खाओ और अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जल्दी से शेयर करो। आशा करथों संगवारी हो, हमर आज के ये स्वाद आप मन ला पसंद आइस होही। आइस ना तो आप मन भी ये तरीका से बनाओ खाओ अउ अपन अनुभव ला हमर कमेंट बॉक्स में शेयर करो। मिलथों आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग, तब तक मोला दो विदा, नमस्कार।